સુરત પર્વત પાટિયા મગો વિસ્તારમાં આવેલી અમેઝિયા ક્લબ ખાતે વીસ એકવીસ અને બાવીસ સપ્ટેમ્બરના રોજ સુરત જ્વેલરી શો નું આયોજન કરવામાં આવ્યું છે આ પ્રથમ વખત છે જયારે આ વિસ્તારના રહેવાસીઓને પોતાના ઘરની નજીક આટલા મોટા પાયે જ્વેલરી શો અનુભવ મળી રહ્યો છે આયોજક રિકિન વ્યાસે જણાવ્યું કે આ શોમાં થી વધુ જ્વેલર્સ ભાગ લઈ રહ્યા છે અને તેઓ પોતાના નવા કલેક્શન સાથે આવ્યા છે લગ્નની સિઝને ધ્યાનમાં રાખીને આ શો ખાસ ઉપયોગી થશે પર્વતપાટિયા અને મગો વિસ્તાર મારવાડી સમુદાયનો ગઢ માનવામાં આવતો હોવાથી આયોજકે આ વિસ્તારને પ્રથમ પસંદગી આપી છે અમેઝિયા ક્લબ જેવી પ્રીમિયમ લોકેશન પર આ શોનું આયોજન કરવા પાછળનો મુખ્ય હેતુ ગ્રાહકોને ઉચ્ચ કક્ષાનો અનુભવ આપવાનો છે સુરત જ્વેલર સોના પ્રદર્શક બીસન દયાલ જ્વૈલર્સના મલિક નિશાંત ડિબ્રાવાલાએ જણાવ્યું હતું કે અમારું નવું કલેક્શન અહીં પ્રદર્શનમાં છે મોદીજીની આકૃતિ ચાંદીમાં બનાવવામાં આવી છે પ્રાચીન વસ્તુઓ અને હીરાની વિવિધ શ્રેણીના ભવ્ય સંગ્રહ સાથે પ્રથમ વખત આ વિસ્તારમાં આવ્યું છે લગ્નની સિઝનને ધ્યાનમાં રાખીને અહીં નવી ડિઝાઇન લાવવામાં આવી છે અમારા દેશભરમાં બાવીસ શોરૂમ છે અને પાંત્રીસ વર્ષથી સુરતમાં છીએ આગામી લગ્ન અને દિવાળીની સિઝનને ધ્યાનમાં રાખીને એન્ટિક અને પોલકી કલેક્શન રાખવામાં આવ્યું છે અમે આ વિસ્તારના લોકોને સુરત જ્વેલરી શોમાં कलेक्शन जो आवा और हमने सपोर्ट करवा अपील करिए चाहिए मेरा नाम निशांत दिबरे वाले मैं ओनर हूं बिशनजल ज्वेलर सरेला शॉपिंग सेंटर का हम लोग जैसे यहाँ सूरत ज्वेलरी एसोसिएशन में एग्जीबिशन कर रहे हैं तो अमेज़िया क्लब है वहाँ पर हमारा एग्जीबिशन है तो हम चाहते हैं कि यहाँ पर सब आए और यहां पर हमारे नए कलेक्शन जो हम लाए हैं सब देखिए जैसे हमने यहाँ पर स्पेशली बनाया है मोदी जी के लिए भी मोदी जी बनाया है चांदी में वो चीज देखिए प्लस एंटिक की एक से एक रेंज है डायमंड में भी बहुत अच्छी रेंज आ रखी है भव्य कलेक्शन के साथ यहाँ पर हम फर्स्ट टाइम ये एरिया में हम लोग आए हैं तो हम चाहते हैं कि यहाँ के एरिया वाले भी हमारा सपोर्ट करे यहाँ आए एग्जीबिशन में देखिए कलेक्शन देखिए कैसा है क्या है क्या कलेक्शन आ रहा है जो नया आज के वेडिंग सीजन है उसमें क्या कलेक्शन लॉन्च हो रहा है यहाँ पर सब चीज वो चीज लाई गई है वो हिसाब से आप देखिए देखने आइए हमारे पास आपका सर आपने कितने सालों से सूरत सूरत में सूरत में हमें पैंतीस साल हो गए हैं हम सूरत में पैंतीस साल से यही लाइन ज्वेलरी लाइन में है हमारा टोटल ऑल ओवर इंडिया बाईस शोरूम है जिसके अंदर एक शोरूम सरेला शॉपिंग सेंटर में भी है मैं ये सरेला शॉपिंग सेंटर को रिप्रेजेंट कर रहा हूँ आज तो हमको सूरत में टोटल पैतीस साल हो चुके है सूरत के लोगों के लिए आपने एग्जीबिशन में क्या नया लेके आया ये एग्जीबिशन में जैसे अभी आने वाले टाइम में मेन वेडिंग सीजन और दिवाली सीजन है तो अभी जो कलेक्शन चलता है वो टोटल वेडिंग के हिसाब से चलता है तो यहाँ पर टोटल वेडिंग के हिसाब से नया कलेक्शन आया हुआ है एंटीक में पोलकी में डायमंड में सब अलग अलग प्रकार की रेंज आ रही है आप सूरत के लोगों को क्या कहना चाहेंगे पर्वत विस्तार है है आपके लिए भी नया आप लोगों, लोगों को हम यहाँ पर यह चीज बोलना चाहेंगे कि जैसे पब्लिक का यहाँ पर हमें सब पता चला कि पब्लिक यहाँ पर बहुत कॉपरेटिव है और सब मिलजुल के रहती है तो हम चाहते हैं कि यही पूरे सूरत में कोई भी प्रकार की कहीं पर भी कहीं हमें तकलीफ नहीं आती है हम चाहते हैं कि वही चीज हर जगह रहे हम चाहते हैं कि पब्लिक यहाँ की भी हमारे एरिया में सब कलेक्शन देखे यहाँ उनके एरिया में जैसे हम एग्जीबिशन कर रहे हैं तो वो भी आके कलेक्शन यहाँ पर हमारा सारा देखे ये चीज मेरा यहाँ के लोगों से भी विनती रहेगी कि वो आके देखे हेलो मेरा नाम हृदय मालजी है मैं आप समृद्धि सिल्वर सूरत बाई बी एन मालजी से आया हूँ हम लोग यहाँ पर पूरा एक नाइन टू फाइव सिल्वर कलेक्शन लाया है एक बहुत बड़ी वेराइटी लाया है जिसमें गोल्ड पॉलिश सिल्वर पॉलिश मॉज सब कुछ प्योर नाइन टी फाइव सिल्वर पर है और सूरत का सबसे बड़ा चांदी का कलेक्शन है हम लोग ये लेकर आए सालों से यहां पर थे और क्या उनकी रही है समृद्ध है समृद्ध सिल्वर को हुए तो तीन साल है पर हम लोग का जो मेन फर्म है वी नवीन चंद्र मलजी ज्वेलर्स वो एटी फाइव ईयर्स पुरानी फर्म है हम लोग ये लाइन में एटी फाइव ईयर्स है और मैं आज में फिफ्थ जनरेशन हूँ ये ये बिजनेस में हम लोग यहाँ पर जो भी आप गोल्ड ज्वेलरी में देखते हो वही सेम चीज नाइन टू फाइव प्योर चांदी में लाए जो डेस्टिनेशन वेडिंग में अलग अलग छोटे छोटे फंक्शन में सब में आप पहन सकते हो ब्राइडल ज्वेलरी भी लाए और डेली वेयर भी लाए तो एक बार हमारे स्टोर पर आइए और एक हम लोग का पूरा एक वेराइटी देखिए आप तीन दिन एग्जीबिशन में आप लोगों के पास क्या अपेक्षाएं है रखते हैं पहली बार ये यहाँ पर एक एग्जीबिशन हो रहा है तो हम लोग के लिए भी एक आ, एक नया लोकेशन नया ऑडियंस होगा पर ये लोकेशन को ध्यान में रखते हुए हम लोग बहुत एक्सपेक्टेशन लेकर आए हैं क्योंकि यहाँ के लोग का टेस्ट और उन लोग की परचेजिंग बहुत ही हाई अच्छी होती है तो हम लोग एक अच्छा एक, एक अच्छा एक्सपेक्टेशन लेकर आए और होपफुली ये तीन दिन में सब पूरा होगा मैडम आप त्रोन दिवस एक्जिबिशन में पधारिया छो के लगे आप आखू एक्जिबिशन निहाँ नमस्कार हूँ मनीष आहिर हॉस्पिटल कमिटी चेयरमैन મને કહેતા ગર્વ થાય છે કે પર્વતપાટિયા વિસ્તારમાં અમેજીયા વોટર પાર્કના ક્લબ ખાતે ત્રણ દિવસનું સુરત જ્વેલરી શોનું આયોજન થયું છે આ એક્ઝિબિશનની અંદર સુરતની જે પ્રખ્યાત બ્રાન્ડ જ્વેલરી શોરૂમ છે એમના દ્વારા આમાં પાર્ટિસિપન્ટ થયું છે અને જ્યારે આખું એક્ઝિબિશનની મારા સાથી કોર્પોરેટર અને અમે વિઝિટ કરી તો એકથી એક ન્યૂ કલેક્શન છે અને કહેવાય છે ને કે આભૂષણ એ સ્ત્રીઓની સુંદરતાનો એક જરૂરી ભાગ છે અને આભૂષણ અને સ્ત્રી આ એકબીજાનો પર્યાય છે એટલે એટલી સુંદર જ્વેલરી છે કે કોઈ પણ એકવાર વિઝિટ કરશે તો ચોક્કસ એને ગમશે અને ખરીદી પણ કરશે ત્યારે મારી મહિલાઓને પણ હું કહીશ કે આ જગ્યાએ જે અમે જ્યાં વોટર પાર્કના ક્લબ ખાતે સુરત જ્વેલરી શો નું જે ત્રણ દિવસનું આયોજન છે એની ચોક્કસ આપ વિઝીટ કરો અને જરૂરથી આપને આ જ્વેલરી ગમશે ખાસ કરીને જે આયોજન થયું છે રિકિલભાઈ વ્યાસ દ્વારા એને પણ હું અભિનંદન આપીશ કેટલું સરસ એમને આયોજન કર્યું છે અને ખાસ અમને અહીં મહેમાન તરીકે આમંત્રિત કરવા બદલ પણ એમનો હૃદયના ભાવ સાથે આભાર માનું છું અને ખૂબ ખૂબ શુભકામનાઓ જય દ્વારકાધીશ મારુ જનસાક્ષી ન્યૂઝ સુરત